अखन अहाँ सब सुनि रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। भौजी हे दौरा लग छठी घाटे जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भौजी हे दौरा लग छठी घाटे जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भैया के फोन घरे जल्दी बोलई हो, भैया के फोन करके जल्दी बोलई हो। खुद में अपना ललन मांग ली हो, भौजी हे दौरा लग छठी घाटे जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भौजी हे दौरा लग छठी घाटे जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भैया के फोन घरे जल्दी बोलई हो, भैया के फोन करके जल्दी बोलई हो। गोद में अपना ललन मांग ली हो। मिक्सिंग पॉइंट मदनपुर खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हो गरिया बाजार से फल किन लिया है, मेघौना बाजार से सुप दौरा लई हो। से मजर दे बराबा पटका की नदी हो, कुलदीप मनोजवा से घाटे के सजई हो। जोड़िया ही गाँव में से दौरा लेके जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। दुया ही गाँव में से दौरा लेके जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भैया के फोन करके जल्दी बोलई हो, भैया के फोन करके जल्दी बोलई हो। गोद में अपना ललन मांग ली हो। संतोष मदनपुर खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बखरी घाट पर बेलै भीड़ भारी है, थाना अलौलिम करे छे मारा मारी है। बखरी घाट पर बेलै भीड़ भारी है, थाना अलौलिम करे छे मारा मारी है। राजेश दीवाना के गाना बजाई के, राजेश दीवाना के गाना बजाई के, छठी मैया के घाट झूमै छे हिलाई के। भौजी हे दौरा लग छठी घाटे जई हो, अपने हाथे से जोरा सुचरई हो। भैया के फोन करके जल्दी बोलई हो, भैया के फोन करके जल्दी